आवत में डर लागेला कैसे में आई बलम रौरी से आवत में डर लागेला लागेला डर लागेला डर लागेला लागेला डर लागेला डर लागेला कैसे में आई बलम रौरी से आवत में डर लागेला कैसे में आई बलम रौरी से आवत में डर लागेला। और कैसे बाटे मछिया कड़ेर दोनों गाल में गड़ेला नस नस अजबे लहरिया चढ़ेला मछिया कड़ेर दोनों गाल में गड़ेला नस नस अजबे लहरिया चढ़ेला है रे कापे है रे कापे है रे कापे थर थर भीतर से करे कापे थर थर भीतर से करे आवत में डर लागेला कैसे में आई बलम रौरी से आवत में डर लागेला। और कैसे बाटे फागुन में रहब ना हम रौरे संगवा रतिया में रोज रोज टूटेला लंगवा फागुन में रहब ना हम रौरे संगवा रतिया में रोज रोज टूटेला पलंगवा नैहर में नैहर में हमरा के दिन नैहर में हमरा के दिन आवत में डर लागेला कैसे में आई बलम रौरी से आवत में डर लागेला लागेला डर लागेला डर लागेला